Presented by Preeti Films. डीजे अरमान Preeti Films Recording Studio, Chiraiya. फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देह के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देह के कैसे के बात हम तोहसे बताई दोसरा के आइल मजा ले के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देख के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देख के डीजे अरमान ई आइल बाटे दोसारा के देख के ई आइल बाटे दोसारा के देख के गाँव के खराब ऐसन लैकी कहरे बाकी ई कए गो लैका पमहरे ए दोस्त हाँ हाँ गाँव के खराब ऐसन लैकी कहरे बाकी ई कए गो लैका पमहरे तोहरे पर बाटे विश्वास बजमल जाके कहीं बोल के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल हे बाटे दोसारा के देख के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल हे बाटे दोसारा के देख के डीजे अरमान राइटर दिनेश एकरा बारे में जाने बाकी ई सुजित संवरिया के महाने हाँ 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 राइटर दिनेश एकरा बारे में जाने बाकी ई सुजित संवरिया के महाने कोहेले राम चंदर बिहारी देखनी तो आइल खेते खेते फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देख के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देख के कैसे के बात हम तोहसे बताई दोसरा के आइल मजा ले के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देख के फसई हे नयारा बहारे हे के ई आइल बाटे दोसारा के देख के का कहिए दोस्त बड़ी खराबी है। Preeti Films Recording Studio, Chiraiya.